अरे तोर जैसे नारी ले चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे। अरे कौन मुख से बात कही? अरे माँ तो वो रिश्तेदारी हो, सती अनुसुईया, जेन ह ब्रह्मा विष्णु ला बेटा बना के अपन स्तन के जलपान करिस। अरे बहुत सोचे रे ममता बाबू। वो हरे सोचइया, अगर ये सोचे रहते, तो आज मोर स्वर्ग जैसे घर ला आज तक नरक नहीं बनते। मोर अंगना में दू ठन बगिया के फूल रिहिस, आज वहू फूल नहीं मुरझाते। अउ आज मोर से माँ के का कर्तव्य होथे, जेन ला आज तक करके दिखा दे। आज माँ के ममता, माँ के प्यार, माँ के दुलार होके, आज ही माँ के ममता, माँ के प्यार हे। वाह रे कारी नागिन, तोर जैसे नारी ले तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे।